यो कने बुझियो तो पंजा फैसला पाण कर। बचा लो यार मुक्के तो बचा। अरे पुलिस से मुकाबला वाले देख करी था तो यार क्या जो सबको यार कि जो केले को पंज सूबेदार सुतली पाजे। अहमद खान सा दुश्मनी बना पहाड़ सा मत्थो टकराना बना छोकरी खां पुञा निकाह थींदो। वो तो रात जो ते सुमल कंदो है हाणे छा थी वई। तुझी दिल अजीज बाजार जी तोखे खबर छा सच्चे प्यार जी। तुझी दिल अजीज बाजार जी तोखे खबर छा सच्चे प्यार जी। रुगो ॾिसण जो ही भलो सुख तो मन के हिते जेको पींदो आहे मुंझी वेंदो आहे। कमदार लगे तो तुंहिंजो दिमाग़ ख़राब आहे। तव्हां सभु बकवास था कयो। वॾा पंहिंजी दहशत ई अहिड़ी आहे। भूतार साईं असां तव्हांजा थोरा सॼी उमिरि न लाइ सघंदासीं। हा दा रईस तो सफ़ा खुदा तरस माण्हू आहे। गुलाब जो गुल आही सुना ॾाढो वणंदो आहे तूं। गुलाब जो गुल आही सुना ॾाढो वणंदो आहे तूं। वरी पाण खे थो ठाही मूंखे प्यारो लॻंदो आहे तूं। वरी पाण खे थो ठाही। वॾा साईं मुंहिंजो नालो सिकंदर आहे ऐं घर खां पहुचो आहियां। नंढा रहीस मेहरबानी करे तू मूंसां न ॻाल्हाईंदो कर। अॻे मर्दा खे चयो खोकर खां तव्हांखे जॻाड़ी वठी थो ॾियां। इज़त हुई मुंहिंजी घणी आहे पर केरु नथो करे छा कयां। इहो माण्हू डटाई कंदो कोन वफ़ाई पंहिंजो पाण जी पागल करे न त असांजे कहर खे दावत ॾिनी आहे। ॾाढे ॻाल्हाइण मूंखे बि ईंदो आहे पर आऊं तोसां का ज़बरदस्ती नथो करणु चाहियां। तूं असांजे खिलाफ मुकमल थो करी। हज़रत सुमल सां तुंहिंजो निकाह थींदो। तूं कानून जी नज़र में सिर्फ़ ऐं सिर्फ़ मुजरिम सम्झई। समीना इहो छा थी करी मां तो हटी पड़े थी। बाबा साईं ही मुंहिंजी ज़िंदगी आहे ऐं मूंखे पंहिंजी ज़िंदगी गुज़ारण जो पूरो हक़ आहे। वञी पुलिस खे इतला ॾियां ऐं हिकु ॻाल्हि कन खोले ॿुधी छॾ पुलिस खे ॿुधाइण जी कोशिश न कजां।